ᱠᱚᱨᱱᱟᱴᱚᱠᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱦᱩᱵᱽᱞᱤ ᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱴᱚᱴᱷᱟ ᱨᱮ ᱢᱤᱫ ᱢᱟᱨᱟᱝ ᱮᱠᱥᱤᱰᱮᱱᱴ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱮᱠᱥᱤᱰᱮᱱᱴ ᱵᱟᱲᱟᱭ ᱧᱟᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱵᱟᱥ ᱟᱨ ᱴᱨᱟᱠ ᱛᱟᱞᱟᱨᱮ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱮᱠᱥᱤᱰᱮᱱᱴ ᱛᱮ ᱟᱴ ᱜᱚᱴᱟᱝ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱵᱚᱸᱜᱟ ᱛᱟᱞᱟ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱥᱟᱶᱛᱮ 25 ᱜᱚᱴᱟᱝ ᱠᱷᱚᱱ ᱦᱚᱸ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱜᱷᱟᱹᱞ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱢᱟᱢᱞᱟ ᱵᱟᱵᱚᱫ ᱛᱮ ᱯᱩᱞᱤᱥ FIR ᱠᱚ ᱫᱟᱨᱡᱽ ᱟᱠᱟᱫᱟ ᱟᱨ ᱛᱩᱱᱠᱷᱤ ᱠᱚ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱵᱟᱲᱟᱭ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱟᱹᱰᱤ ᱥᱯᱤᱰ ᱛᱮ ᱚᱱᱟ ᱜᱟᱹᱰᱤ ᱫᱚ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱩᱱ ᱚᱠᱛᱚ ᱵᱟᱥ ᱟᱨ ᱴᱨᱟᱠ ᱥᱟᱶ ᱴᱷᱚᱯᱠᱚᱨ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱫᱚ ᱥᱤᱨᱡᱟᱹᱣ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱴᱨᱟᱠ ᱴᱷᱚᱯᱠᱚᱨ ᱛᱟᱭᱚᱢ ᱚᱱᱟ ᱵᱟᱥ ᱯᱟᱞᱴᱤ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸᱛᱮ ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱜᱚᱴᱟᱝ ᱦᱚᱲᱟᱜ ᱡᱤᱣᱤ ᱫᱚ ᱪᱟᱞᱟᱣ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ आगे आगे एक ट्रोला चल रहा था, तो शताब्दी एक्सप्रेस के ड्राइवर ने 1 मिनट पहले गुटखा खाया था, वो थूकने के चक्कर में उसका ध्यान भंग हो गया और ट्रेले में बच्चे खुआ दी, जिससे ये सीताराम, विक्रम, सोनू, श्री राम रजक, देवेंद्र और अशोक, ये घायल हो गए। और चार व्यक्ति जिनकी मौके पर ही मौत हो गई थी, वीरेंद्र, नारायण सिंह, जितेंद्र सिंह और जीतू उर्फ जितेंद्र सिंह। और ये उरई कानपुर जा रही थी बस, तो ये पेट्रोल पंप, वो टोल टैक्स निकल के यहाँ पे कोई वो गांव पड़ता है, खेड़वाड़ा कुछ ऐसा गांव है, तो वहाँ पे उसके बीच में इसने पानी भी पिया, बाथरूम भी किया और फिर पुड़िया खा के जो है ना, वो थूकने लग गया। इतनी में आगे गाड़ी थी, बड़ी ट्राला है, 22 चक्का हो या 18 चक्का हो, उसमें ये थूक रहा हो। इसकी वजह से ये ड्राइवर जो बस वाला, शताब्दी बस वाला ड्राइवर, वो पुड़िया खाया था, सादा तान सिंह है, तो वो खा रहा था, तो थूकने के चक्कर में, इस चक्कर में उसको गाड़ी ठुक गई।